হর হর মহাদেব। ওম নমঃ শিবায়। আজ সোমবার, দেবাদিদেব মহাদেবের এই বিশেষ দিনে সপরিবারে শ্রবণ করুন এই শিব মন্ত্র। সোমবার হলো দেবাদিদেব মহাদেবের বার। এই সোমবার দেবাদিদেব মহাদেবকে নিবেদন করা হয়েছে। পৌরাণিক ধর্মগ্রন্থগুলিতে বলা হয়েছে, এই সোমবারের দিনটিতে যদি কোনো ভক্ত দেবাদিদেব মহাদেবকে পুজো করে, তার মন্ত্র শ্রবণ করে, জপ করে, তাহলে সেই ভক্তের দুঃখ কষ্ট চিরতরে দূর হয়। আজকের এই শিব মন্ত্র শ্রবণের ফলে দীর্ঘদিনের দারিদ্রতা, রোগ ও শত্রুর হাত থেকে মুক্তি পাওয়া যায় এবং মনের যে কোনো ইচ্ছে পূরণ হয়ে থাকে এই মন্ত্রের প্রভাবে। প্রিয় ভক্তগণ, হিন্দু ধর্মের সর্বসেরা দেবতা হলেন দেবাদিদেব মহাদেব এবং তার আরাধনার সর্বশ্রেষ্ঠ দিন হলো সোমবার। বিশ্বাস করা হয়, এই দিনটিতে যেই ভক্ত ভক্তি ভরে দেবাদিদেব মহাদেবের পুজো অর্চনা করেন এবং মন্ত্র শ্রবণ করেন, সেই ভক্তের সমস্ত মনোইচ্ছে বাসনা পূরণ করেন স্বয়ং দেবাদিদেব মহাদেব এবং সমস্ত রকম দুঃখ, দুর্দশা, রোগ, জ্বালা, যন্ত্রণা থেকে মুক্তি করে। দেবাদিদেব মহাদেবকে তার প্রিয় দুধ, বেলপাতা, ধতরা ফুল, আকন্দ ফুল, হলুদ ফুল, ঘি, মধু দিয়ে অবশ্যই এই সোমবারের দিনটিতে পুজো করবেন। যদি আপনার কাছে এই সব কিছু না থাকে, তাহলে শুধুমাত্র জল এবং বেলপাতা দিয়েই দেবাদিদেবকে পুজো করবেন। ভগবান এতেই সন্তুষ্ট। যদি থাকে তাহলে তো অতি উত্তম। তাহলে ভক্তগণ, আসুন আমরা এখন আজকের এই শুভ দিনটিতে দেবাদিদেব মহাদেবের এই পবিত্র এবং শক্তিশালী মন্ত্রটি 108 বার ভক্তি ভরে শ্রবণ করে নেই। সাথে সাথে আজকের এই ভিডিওটি আপনাদের যদি ভালো লেগে থাকে, তাহলে অবশ্যই একটি কমেন্ট ও একটি লাইক করে দেবেন এবং আমাদের চ্যানেল হনুমান ভক্তকে সাবস্ক্রাইব করে আমাদের সঙ্গে থাকবেন। বম ভোলে, হর হর মহাদেব। কর্পূর গৌরম করুণাবতারম সংসার সারম ভুজগেন্দ্রহারম সদা বসন্तं হৃদয়ানবিন্দে ভাবম ভবানী সহিतं নমামি। কর্পূর গৌরম করুণাবতারম সংসার সারম ভুজগেন্দ্রহারম সদা বসন্तं হৃদয়ানবিন্দে ভাবম ভবানী সহিतं নমামি। কর্পূর গৌরম করুণাবতারম সংসার সারম ভুজগেন্দ্রহারম সদা বসন্तं হৃদয়ানবিন্দে ভাবম ভবানী সহিतं নমামি। কর্পূর গৌরম করুণাবতারম সংসার সারম ভুজগেন্দ্রহারম সদা বসন্तं হৃদয়ানবিন্দে ভাবম ভবানী সহিतं নমামি। কর্পূর গৌরম করুণাবতারম সংসার সারম ভুজগেন্দ্রহারম সদা বসন্तं হৃদয়ানবিন্দে ভাবম ভবানী সহিतं নমামি। কর্পূর গৌরম করুণাবতারম সংসার সারম ভুজগেন্দ্রহারম
सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं
भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं
संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं
सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं
संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि।